भोजपुरी चैनल पर कन्हैया यादव के नमस्कार बा। एगो कविता सुनाओ तनी। कविता अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दिहलो। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में, आ समय देख के सिस्टम बदल कलयुग के स्टाइल में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में, आ समय देख के सिस्टम बदल कलयुग के स्टाइल में। केहू करेला बात मुन्ना से, केहू करेला मुनिया से, आ करते करते बात गाड़ी लड़ गई कन्हैया दुनिया से। केहू करेला बात मुन्ना से, केहू करेला मुनिया से, आ बात करते में गाड़ी लड़ गई कन्हैया दुनिया से। 100 साल के बुढ़िया नाचे फेसबुक के फाइल में, 100 साल के बुढ़िया नाचे फेसबुक के फाइल में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में। काम न चली एकरा बिना सबके ई जरूरी बा, काम न चली एकरा बिना सबके ई जरूरी बा। अब बैंक समाइल एकरा अंदर राखल अब मजबूरी बा। काम न चली एकरा बिना सबके ई जरूरी बा, बैंक समाइल एकरा अंदर राखल अब मजबूरी बा। सब कुछ एकरा भीतरे बाटे, कुछ ऐसे वंचित ना। आ धरती आकाश पाताल के भेद सगरो एही में संचित बा। सब कुछ एकरा भीतरे बाटे, कुछ ऐसे वंचित ना। आ धरती आकाश पाताल के भेद सगरी एकरा अंदर संचित बा। ऑनलाइन सब काम हो गईल बचवन के पढ़ाई में, ऑनलाइन सब काम हो गईल बचवन के पढ़ाई में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में। मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा चढ़े चढ़ावा फैला से, मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा चढ़े चढ़ावा फैला से। आ वीडियो कॉल से गोड़ लगेले काम न बाटे गईला के। मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा चढ़े चढ़ावा फैला से। आ वीडियो कॉल से गोड़ लगेले काम न बाटे गईला के। गुरु चला सब यही में ढुकले सब नर नारी। आ लाज शरम तनिको ना बाटे सब लोग भइल बेचारी। गुरु चला सब यही में ढुकले सब नर नारी। आ लाज शरम तनिको ना बाटे दुनिया भइल बेचारी। बाप बेटा सब यही में ढुकले संस्कार गईल खाई में, बाप बेटा यही में ढुकले संस्कार गईल खाई में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में। माटी खा के मुंह देखौल जसोदा मैया के भरमौल, माटी खा के मुंह देखौल जसोदा मैया के भरमौल। कुरुक्षेत्र के रण भूमि में अर्जुन के मोह दूर करौल, माटी खा के मुंह देखौल जसोदा मैया के भरमौल। और कुरुक्षेत्र के रण भूमि में अर्जुन के मोह दूर करौला। सरा भूमंडल तहरा भीतर, सरा भूमंडल तहरा भीतर। बड़े बड़े रणबाकुर मरला, बड़े बड़े रणबाकुर मरला हे नटवर गिरधारी हो, बड़े बड़े रणबाकुर मरला हे नटवर गिरधारी हो। आ सारा भूमंडल तहरा अंदर द्वारिकाधीश त्रिपुरारी हो, बड़े बड़े रणबाकुर मरला हे नटवर गिरधारी हो। आ सारा भूमंडल तहरा अंदर द्वारिकाधीश त्रिपुरारी हो। बाकी सगरो भगवानी भुला जइबा, बाकी सगरो भगवानी भुला जइबा जब पर्वत देखबा राई में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में। बाकी सगरो भगवानी भुला जइबा जब पर्वत देखबा राई में। हे भगवान तू पोर्ट करब आदमी के मोबाइल में।